चला नहीं सर नाचार बाबू आई धुमकुरिया में पढ़े लिखा कर बात हो लोग दूध आछे रे दूध नाचार बाबू दूध नाचार बाबू रे पूरे का मतलब बातें बताए हो दूध आछे रे पढ़बे लिखबे होले यागत बढ़ावे पढ़बे लिखबे होले यागत बढ़ावे रे यागत बढ़ावे रे गोया ना बाबू चखाया रे गखाया बाबू रे चखाया रे पढ़बे लिखबे होले यागत बढ़ावे पढ़बे लिखबे होले यागत बढ़ावे रे यागत बढ़ावे दीदी के दिया बाप के झूला उठे तू चौके आठ बाबू तू बचे दांत रे तू चौके आठ बाबू तू चौके आठ बाबू तू बचे दांत रे पढ़बे लिखबे होले यागत बढ़ावे पढ़बे लिखबे होले यागत बढ़ावे रे यागत बढ़ावे गोया का मैया चचाया रे गखाया गा मैया चचाया मैया रे पढ़बे लिखबे होले यागत बढ़ावे रे यागत बढ़ावे पढ़बे लिखबे होले यागत बढ़ावे रे यागत बढ़ावे माय बाप रोशन करबे पूरे देश में माय बाप रोशन करबे रे पूरे देश में पढ़बे लिखबे होले यागत बढ़ावे पढ़बे लिखबे होले यागत बढ़ावे भैया यागत बढ़ावे पढ़बे लिखबे होले यागत बढ़ावे बाबू यागत बढ़ावे पढ़बे लिखबे होले यागत बढ़ावे भैया यागत बढ़ावे पढ़बे लिखबे होले यागत बढ़ावे बाबू यागत बढ़ावे जोहार कैसा लगला एक बार जोहार ताली से स्वागत हो जाए अरे बुलंद देवा हमरे कर आदमी तो छाती ऊंचा रही हाँ पूरे दिल में आनंद रही मोरा नाम आनंद है के हमरे एक से चिकित्सा करीला और जड़ी बूटी कर काम करीला हमरे कर घर होला राढ़ा कितनो भी हाथ पांव जे थोड़ा सा गड़बड़ है के सीधा करे का काम करीला जेके कहे ना ब्लड सर्कुलेशन सिस्टम जवाब बहुत बढ़िया और बहुत मजा